अस्मद्गुरुभ्यो नमः। कनकदारा स्तोत्रं 10వ श्लोकम्। गीर्देवतेति गीर्देवतेति गरुडध्वज गरुडध्वज सुन्दरीति सुन्दरीति गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शाकम्भरीति शशिशेखर शशिशेखर वल्लभेति वल्लभेति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थिति सृष्टिस्थिति प्रलयकेलिषु प्रलयकेलिषु संस्थिताया संस्थिताया सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताया सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताया तस्यै तस्यै नमः नमः स्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्यै गुरोस्तरुण्यै तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्यै तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्यै सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताया तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्यै सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताया तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्यै गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताया तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्यै गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताया तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्यै। 11వ శ్లోకం। श्रुत्यै श्रुत्यै नमोऽस्तु नमोऽस्तु शुभकर्म शुभकर्म फलप्रसूत्यै फलप्रसूत्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्म फलप्रसूत्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्म फलप्रसूत्यै रत्यै रत्यै नमोऽस्तु नमोऽस्तु
रमणीय रमणीय गुणार्णवायै गुणार्णवायै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्णवायै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्णवायै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्णवायै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्णवायै शक्त्यै शक्त्यै नमोऽस्तु नमोऽस्तु शतपत्र शतपत्र निकेतनायै निकेतनायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्र निकेतनायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्र निकेतनायै पुष्ट्यै पुष्ट्यै नमोऽस्तु नमोऽस्तु पुरुषोत्तम पुरुषोत्तम वल्लभायै वल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै 12వ శ్లోకం నమోస్తు నమోస్తు వాళీక వాళీక నిభాననాయై నిభాననాయై నమోస్తు వాళీక నిభాననాయై నమోస్తు వాళీక నిభాననాయై नमोऽस्तु नमोऽस्तु दुग्धो दुग्धो दधि दधि जन्मभूम्यै जन्मभूम्यै नमोऽस्तु दुग्धो दधि जन्मभूम्यै नमोऽस्तु दुग्धो दधि जन्मभूम्यै नमोऽस्तु वालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धो दधि जन्मभूम्यै नमोऽस्तु वालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धो दधि जन्मभूम्यै नमोऽस्तु नमोऽस्तु सोमामृत सोमामृत
सोदरायै सोदरायै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नमोऽस्तु पुरुषोत्तम वल्लभायै वल्लभायै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु वाळीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु वाळीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु పురుషోత్తమవల్లభాయై. 3 శ్లోకాలు కలిపి ఒకసారి అనుసంధానం చేసుకుందాం. గీర్దేవతేతి గరుడధ్వజసుందరీతి శాకంభరీతి శశిశేఖరవల్లభేతి సృష్టిస్థితిప్రళయకేళిషు సంస్థితాయా తస్యై నమస్త్రిభువనైకగురోస్తరుణ్యై శ్రుత్యై నమోऽस्तु శుభకర్మఫలప్రసూత్యై రత్యై నమోऽस्तु రమణీయగుణార్ణవాయై శక్త్యై నమోऽस्तु శతపత్రనికేతనాయై పుష్ట్యై నమోऽस्तु పురుషోత్తమవల్లభాయై నమోऽस्तु వాళీకనిభాననాయై నమోऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै.